السلام عليڪم دوستو ڪيئن توهان اميد توهان سڀ ٺيڪ ٺاڪ هوندا مزي ۾ هوندا خير سان هوندا دوستو اڄ جيڪو نه مغرب کان پوء جيڪو نه پنهنجو نه هاڻي سڀاڻي معنيٰ جيڪو پنهنجو پهريون روزو ٿيندو اڄ رات جو معنيٰ پاڻ پڙهنداسين تراويح ٺيڪ آهي نه ته هاڻي هينئر في الحال توهان سمهي ٿيا هاڻي هينئر في الحال هٿ منهن ڌوئي ڪري پاڻ شايد قرآن شريف جي تلاوت ڪريون ٿا پوء ملون ٿا ٺيڪ آهي نه تيسين پنهنجو خيال رکو۔ भाई हम लोगों ने कुरान शरीफ पढ़ लिया है, हम यहाँ पर बैठे हुए हैं, ये नाज शरीफ वगैरह सुन रहे हैं, फिर जाते हैं नमाज वमाज पढ़ने, ठीक है ना। असांजो हाफ़िज़ साहब उहो बि ठीक आहे न। भरोसो कोन्हे। असांजो चंड नज़र पियो अचे, असांखे टेक ॾियो यार, असां हाफ़िज़नि खे टेक ॾियो। हाफ़िज़ माखे टेक ॾियो, माखे टेक ॾियो। बाइक हलणु ज़ुई ज़ुई मोटरवे ज़ुई मोटरवे उस पर मोटरवे हिन मोटरवे ज़ुई मोटरवे कर ॿई हाफ़िज़ वञनि पिया। मैं निकला ओ गड्डी लेके हल हाफ़िज़ साहब ॿई हाफ़िज़ वञी मोटरवे ज़ुई त निकल ज़ुई अवा केॾां हाणे विलो करण मां जल्दी आ मिली लाइ हाफ़िज़ साहब दब अचे पई। فإن الله كان عفوا قدير يقسم بالله। अवा चाबी ॾिसो तो कर। एक आधे एक आधे ए चीटिंग करता है तू। मी कुठं फुल टेंशन में गाइस, ही फुल टेंशन में है। तुला पुरानी ना फक़त साल वो हम भी किसी जमाने में ब्लॉगर थे। तो खै पहले साहब में लोग मो अली भट्टी जट भट्टी या सब। ये दुख का खत्म नहीं होता बे। اللهم صل على سيدنا محمد لا اله الا انت سبحانك ورحمة الله। हा थोरी देरि बैडमिंटन कुॾूं पोइ मग़रिब नमाज़ जो टाइम थी वञे, मग़रिब नमाज़ पढ़ण ठोक। वाह केॾां छा जो हमसे इंस्पायर होकर दूसरे बच्चे भी जो है ना अब व्लॉगिंग में आ रहे हैं, तो भाई ये कोई बड़ी बात नहीं है, अल्लाह का करम है। हम तो हम हमारी क्या औकात है, हम को इज्जत मिले, लेकिन ये भाई लोगों की मोहब्बत है। भाई असल में ये बात नहीं है, असल जो बात है वो ये है कि मैंने इसको देख के ब्लॉगिंग स्टार्ट किया, इसने मुझे देख के ब्लॉगिंग स्टार्ट किया। अच्छा। हाँ हल मुंडा करा मुंडा करा मुंडा करा मुंडा करा मुंडा करा मुंडा करा मुंडा करा। अच्छा ये क्या सीन है भाई, नमाज के लिए जा रहा हूँ, नमाजी भाई के लिए यार कुछ तो अच्छा सोचो। मस्जिद में बीठा आहियूं, हाणे हाफ़िज़ साहब अचे, अज़ान जो टाइम थिए, अज़ान ॾेई करे पोइ पाण नमाज़ पढ़ंदासीं, पोइ वञूं था। माशाअल्लाह इज़त पढ़ण महिरबानी। पर वॾो वॾी हालत हूंदी आहे असां सां। हवे त राइट थींदी न माशाअल्लाह। असांजी ज़िंदगी रमज़ान शरीफ़ में इलाही तमामु चेंज आहे, ॿियनि खां नॉर्मल ज़िंदगी, ॿियनि नॉर्मल माण्हुनि खां असांजी ज़िंदगी इलाही चेंज आहे रमज़ान। इलाही चेंज आहे माशाअल्लाह। सिखलाएंगे दीन खुदा फैलाएंगे मस्जिद में भी जाएंगे हम दोनों। हाफ़िज़ साहब चंड सां गॾु तव्हांखे के तारा नज़र ईंदा हूंदा है न, तारा नज़र अचनि न? नहीं। जल्दी यार अचो जल्दी यार, ऐं ॿियो हाफ़िज़ उहो वठि। तारा किथे आहिनि? तारा ॾेखार भला, ॾिसूं पिया। अलाह साईं दिलनि जो मालिक आहे न। बिल्कुल। दुआऊं घुरे माण्हू घुरे फॉर्मेलिटी आहे हिकिड़ी, माना हिकिड़ो सुन्नत आहे दुआ घुरणु। या अल्लाह में हिन वारे असां 30 रोज़ा रखणी तौफ़ीक़ अता फरमा, आमीन। आमीन इंशाअल्लाह अज़्ज़ा वजल। इंशाअल्लाह अज़्ज़ा वजल। हाफ़िज़ खे कुतरा ॿियो ख़ैर सां ख़तमु थी। थोरो हाफ़िज़ ॾांहुं हलूं, हाफ़िज़ खे ॾिसूं थोरो हाफ़िज़ जो तमाशो वीचारे चंड सां गॾु गॾु। हिते को तारो नज़र अचे पियो तव्हांखे? न न, हिनखे तारा बि नज़र ईंदा हूंदा। अच्छा। हाफ़िज़ साहब माखे टेक ॾियो, माखे टेक ॾियो। अलाह वॾो अलाह वॾो माशाअल्लाह। चंड ॾिसो, चंड चंड कीअं, सुभान अल्लाह। या छा हिते त कुरान शरीफ़ जे चंड नज़र अची वियो, घर वञी छा कजो? अरे वञी थोरो ना थोरो विर्द कजो। ألف لام ميم ذلك الكتاب لا ريب فيه هدى للمتقين الذين يؤمنون بالغيب ويقيمون الصلاة ومما رزقناهم ينفقون والذين يؤمنون بما أنزل إليك وما أنزل من خير। रमज़ान मुबारक, ख़ैर मुबारक। बसि साईं, हाणे आऊं वञा जल्दी कपिड़ा मथे अचां। रमज़ान मुबारक, तरावी ख़त्म शरीफ़ मुबारक। न, ख़तम शरीफ़ मुबारक असुलु हाणे हू थींदो न। तरावी। बाक़ी यार 40 मिंट आहिनि यार। तरावी पढ़ण जो एडवांस में 40 मिंट। के के रोज़ा रखंदो, कमेंट में ॿुधायो। तरावी पढ़ण। इंशाल्लाह इंशाल्लाह, सभु रोज़ा रखण जी कोशिशि कजो। तरावी एडवांस मुबारक। ख़ैर मुबारक। मोटर पे गुरु गुरु। मोटर। आवाज़ तव्हांखे ॿुधण में अचे पियो अलाए कोन। से मेरा रहमतों का ये कैसा महीना मिला है, ये सर और क्या के बांट लो। हर खुशी, हाँ यही है इबादत, यही बंदगी, शान रमजान है। अल्लाहू अल्लाहू अल्लाहू। शान रमज़ान आया। मिलो था, मिलो था। तरावी में मिलंदासीं इंशाल्लाह हाफ़िज़ सां गॾु। नमाज़ टंबी वरी ने ईअं आउं ॾिसां थो, पोइ ईंदोसि। त भले अचनि सभु। भाई, हाफ़िज़ माना लोॾे में ने रखा। वधे यार। किथे किथे विलोग। असीं कंदासीं ब्लॉग, हिन मां 4 5 10 मिंट में कोन ईंदो, हा। तूं वॉशरूम में विलोग ठाहींदी कोन ठाहींदी? ये फंस गया सीएम। मुसलिक, छा थियो? लुल्ली में सूर है, लुलिया में। छा में? लुलिया में सूर है। ना ना। कुछ कोन्हे। छा में सूर आहे? लुलिया में, लुलिया थे। हा। छा आउं त सिर्फ़ पलंग ते बीठो हुअसि, पलंग ते न, माना पासे में हुअसि पलंग ते, हा। सही आहे, पोइ वरी थोरो पासे में। त दोस्तो, इहो पंहिंजो अॼु जो व्लॉग। उमेद आहे तव्हां सभिनी खे वणंदो हुजे। वणियो हुजे त लाइक, शेयर ऐं सब्सक्राइब करणु मथां विसारियो। मिलूं था पंहिंजे अॻिले व्लॉग में, तेसि ताईं पंहिंजो ख़्यालु रखो। अल्लाह हाफ़िज़।